तव्हांखे ॿुधाईंदासीं त जॉब लाइ CV कीअं ठाहिजे। इलाही सारा दोस्त CV ठाहिण लाइ परेशान हूंदा आहिनि त CV कीअं ठाहिजे। हू पैसा ॾेई CV ठाराईंदा आहिनि, कंहिं कंप्यूटर वारे खां सां कंहिं लोकल हूंदी आहे, अहिड़ी अट्रैक्टिव न हूंदी आहे, पर तव्हां फ्रीअ में पंहिंजो मोबाइल इस्तेमालु करे या लैपटॉप इस्तेमालु करे हिकिड़ी प्रोफेशनल CV ठाहे सघो था। सो अॼु असां सेखारींदासीं त तव्हां CV पंहिंजे जॉब लाइ कीअं था ठाहे सघो। सो सभ खां पहिरियां क्रोम ओपन कंदा या गूगल या क्रोम, पोइ उते टाइप कंदा canva.com। ओपन करण खां पोइ जीअं ई कैनवा ओपन थी वेंदो त हिते अव्हांखे ठहियल टेम्पलेट्स मिलंदा। हिते सर्च में अव्हां लिखंदा CV लिखंदा CV टेम्पलेट लिखंदा प्रोफेशनल CV, कहिड़ो वर्ड CV रुगो लिखंदा न, पोइ अव्हांखे टेम्पलेट्स हिते शो थींदा। हाणे रिसेंटली मूं कलाक खनि अॻु में पंहिंजे दोस्तनि लाइ 2 ठाहियूं हुयूं ऐं हीअ अव्हांखे ॼाण मुहैया पिया कयूं, तव्हां बि ठाहे सघो था। हाणे हिते ठहियल सभु टेम्पलेट्स पिया आहिनि। ॾिसो तव्हांजी जेका बि क्वालिफिकेशन आहे, अव्हां हिते कहिड़ो बि हिते जिन ते हीअ प्रो लिखियल आहे न, हीअ पेड आहिनि, हीअ अव्हां फ्रीअ में यूज़ नथा करे सघो, पर जिन ते प्रो न आहे लिखियल उहे फ्री टूल आहिनि टेम्पलेट्स। हाणे मिसाल तौर हीअ फ्री आहे, हाणे हिन ते क्लिक कंदव त हीअ ओपन थी वेंदो। हाणे हीअ अव्हांजी CV आहे, बिना कंहिं महिनत जे, तकलीफ़ जे, बिना कंहिं पैसनि भरण जे अव्हां पंहिंजे मोबाइल में CV सुठी ऐं प्रोफेशनल ठाहे सघो था। हाणे मिसाल तौर हिते पंहिंजो नालो लिखंदा, अव्हां नालो कहिड़ो, मिसाल तौर मां लिखंदुसि वहीद अली था लिखूंसि, वहीद अली, ऐं कास्ट लिखो त पोइ तव्हांजी मर्ज़ी, हिनखे वधीक हिते वहीद अली ऐं हिते तव्हांजी जेका प्रोफेशनल कमु आहे उहो लिखंदा। मिसाल तौर प्रोडक्ट डिज़ाइनर आहे त हिते तव्हां प्रोडक्ट डिज़ाइनर, या डॉक्टर आहियो, इंजीनियर आहियो, प्रोग्रामर आहियो, डिज़ाइनर आहियो, त हिते पंहिंजो थोरो इंट्रो इफेक्ट छॾींदो त भाई इहो छोकिरे जो हीउ नालो आहे ऐं हीअ हिन जो कमु आहे। ऐं हिते शो पियो थिए अबाउट मी, माना पंहिंजे बाबति जेको बि हिते अव्हां पंहिंजो लिखी ऐं ॿुधाईंदव त मां फलाणो आहियां। मिसाल तौर हिते लिखंदुसि त I am a प्रोडक्ट डिज़ाइनर। प्रोडक्ट डिज़ाइनर XYZ जेको बि हिते तव्हांजी जेका बि एक्सपीरियंस शेयर कंदा, पंहिंजे ज़हन में जेको ख़ाको हूंदो उहो हिते लिखंदा। हिते मां रुगो शॉर्ट ओवरव्यू पियो ॾियां ऐं हिते पंहिंजो नंबर ॾींदा। हाणे हिते हर शइ लिखी पई आहे, रुगो अव्हां हिन में पंहिंजी डेटा पुट कंदा 03408910, हीअ मुंहिंजो नंबर आहे मिसाल तौर। ऐं हिते पंहिंजी ईमेल ॾींदा, जेका बि ईमेल आहे हिन ते क्लिक कंदा हिन कट करे, ऐं हिते क्लिक ॾींदा हुआ wahid@gmail.com। हाणे मिसाल मां ॾसां पियो, ऐं हिते तव्हांजी जिते बि राइश आहे हिते पंहिंजे सिटी शहर जो नालो ॾींदा। मुंहिंजो हैदराबाद आहे त मां हैदराबाद ॾींदुसि, हैदराबाद। हिते लैंग्वेजिस अव्हांखे कहिड़ियूं लैंग्वेजिस अचंदियूं त उन बाबति तव्हां लिखंदा इंग्लिश आहे, सिंधी आहे, उर्दू आहे, अरेबिक आहे, XYZ। ऐं हिते पंहिंजो एक्सपीरियंस शेयर कंदा हिननि में। एक्सपर्टीज़ शेयर कंदा तव्हां कहिड़ी शइ में महारत आहे अव्हांजी एक्सपर्टीज़। हिते ॾिसो लिखियो पियो आहे मैनेजमेंट स्किल्स, क्रिएटिविटी, डिजिटल मार्केटिंग, क्रिटिकल थिंकिंग। ही हुननि जे पंहिंजे तरफ़ां ॾिनल आहिनि, पर हिननि खे अव्हां एडिट करे बि पंहिंजी माना पंहिंजो लिखी सघो था। हिते कुझु बि मिसाल तौर वेब डेवलपर,
मुंहिंजी वेब डेवलपर में एक्सपर्टीज़ आहे, वेब डिज़ाइनिंग में मुंहिंजी वेब डिज़ाइन में एक्सपर्टीज़ आहे त मां पंहिंजी वेब डिज़ाइन लिखंदुसि। तव्हांजी जंहिं में बि हूंदी उहा मां लिखंदा ऐं पोइ वरी हिते एक्सपीरियंस शेयर कंदा हुआ, मूं फलाणी कंपनीअ में कमु कयो आहे हेतिरे टाइम खां हेतिरे टाइम ताईं, ऐं जेको टेक्स्ट आहे उन में पंहिंजो डिस्क्राइब करे सघो था। हाणे हिनखे कट करे ऐं हिन में पंहिंजो लिखी सघो था जेको बि तव्हांजे ज़हन में हुजे। हे ॾिसो 3-4 दफ़ा पंहिंजो एक्सपीरियंस शेयर कयो आहे। जे सम्झो था त एतिरो अव्हां वटि एक्सपीरियंस न आहे त हिननि खे कट बि करे सघो था। अब हिन कट कयोसीं, हिन कट बि करे सघो था। हाणे कट करे हिते पंहिंजो हिकिड़ो शार्ट एक्सपीरियंस अथव उहो लिखंदा ऐं हिनखे ख़ाली न अचणो हुजे करे ख़ाली छॾियो था त वरी हिनखे थोरो एडजस्ट करण लाइ हिनखे मथे खणी वेंदा, थोरो मिड़ई सीवीअ खे भरिणो आहे। हाणे हिन में छा आहे एजुकेशन, अब जेका तव्हांजी एजुकेशन आहे, कहिड़ी एजुकेशन आहे, कहिड़ी यूनिवर्सिटीअ मां आहे। हिते मिसाल मां लिखां थो सिंध यूनिवर्सिटी। सिंध यूनिवर्सिटीअ मां बैचलर ऑफ बिज़नेस मैनेजमेंट में मुंहिंजी एजुकेशन आहे। वरी ॿी का तव्हांजी डिग्री आहे कहिड़ी यूनिवर्सिटीअ मां त वरी हिन में, ऐं स्किल वग़ैरह जेके बि तव्हां आहिनि त हिन में लिखी सघो था। सो ईज़ी हर शइ पई आहे अव्हां वटि, हिननि मां फ़ाइदो वठो। हिकिड़ी CV जेकॾहिं तव्हांखे कलर पसंदि नथो अचे त हिन जो कलर बि चेंज करे सघो, स्पोर्ट साइज़ पंहिंजो फ़ोटो बि इस्तेमालु करे सघो था। हिन ते क्लिक करे ऐं हिते ॾिसंदा त अपलोड लिखियलु आहे, अपलोड ते वञी ऐं तव्हां को फ़ोटो खणी हिन ते क्लिक कंदा त हीअ तव्हांखे हिन ते क्लिक करे हीअ फ़ोटो आहे, मां एड थो करणु चाहियां। हाणे हीअ फ़ोटो थोरो वॾो थी वियो आहे साइज़ जो, त हिन जी साइज़ बि मां घटाए सघां थो। ॾिसो हिन में फ़ोटो मूं पंहिंजो एड करे छॾियो, त ईअं ई तव्हां बि पंहिंजो फ़ोटो एड करे सघो था। वरी वापसि वेंदासीं डिज़ाइन ते, त हिते ॾिसो डिज़ाइनूं ठहियूं पियूं आहिनि। हीअ पसंदि न आहे तव्हां ॿी एड कयो जेका बि तव्हांखे पसंदि अचे। तो डिज़ाइनूं ठहियूं पियूं आहिनि, हीअ पसंदि न आहे तव्हां ॿी एड कयो जेका बि तव्हांखे पसंदि अचे। ऐं डेटा हिन में जेको तव्हांखे इनपुट करिणो आहे पंहिंजी तस्वीर, जेको तव्हांखे इनपुट करिणो आहे पंहिंजी तस्वीर।